ए बाबा। हाँ। इकर रहे रहा, मैं डोकरी दाई लोटी में पानी धर के भेजत हूँ। इतना आदर सम्मान। ले आ, त एक लोटा पानी नहीं देगा, तहूँ कैसे गोठियाथस? हाँ, हाँ, ले ठीक। ए रेटही डोकरी। काय रे मोर एक झन टूरा? चल न वो। कहाँ? तोर भदासुर तो आ गे वो। ये दई, मैं नहीं जा सकों बेटा, मोर कनिहा धर दे रे। ए? कनिहा धर दे, सीढ़िया ले गिर गे, मौनी पूछत रहा, घेरी बेरी दिमाग। 2 मिनट रुक, तोर सब धरही अभी। नहीं सकों बेटा, बता देबे पेटलू ला रे, पानी दे धर। हैं? दे दुआ देबे, जाव दहन मरही, जाव दहन। दिमाग खराब। तो मैं पानी? डॉक्टर ला बलाबे रे, सुते। लोटा मन कहाँ चल दिस वो? सब नाचा दहन लेगे ही। एतका पानी धोबे धो मर रही। ओह, इसने पानी दे टुरा। हैं? बगल में चल दे रहते थे, अब्बड़ आदमी रही थे। अरे तो डोकरी दाई कहाँ मोला ए, मन यार, मोर जी ल खिसिया जाथे, ऊपर पटक दे लोटा ला। तो मोला आहे कबे, मोला? तोला आहे कहूँ। चल वो, बाबा मोला आहे किस बलात। ये दई, मोर बिना तुहर कामे उठ, जल्दी उठ। एती आ। पाछू त न सरसों तेल अइसे चुपर के जाबे। चर्रा चर्रा दिही अब तो। आते हैं बाजबे। मैं मोटरसाइकिल सर्विसिंग करा ल गे हूँ ना, 1 लीटर आइल ला लान के चुपर डारे हूँ जले आइल ला। नहीं पिराय मैं छलंडी। कल तेजाब ले नहीं छिटे रहते। चल। ये कैसे रे? कब ले खोरात रही? बड़ा कर मन। पाँव परत गा। हाँ, खुशी रह, खुशी रह। कब आएगा? हाँ। ईद लाल के रे टुरा मोला। समझ नहीं आया। भुला जाता हूँ। मैं पागल हो जाऊँ क्या? सब बढ़िया, बढ़िया हो? हाँ, बढ़िया, बढ़िया। कइसे नहीं गोठियात रहिस आगे कानून। सब बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया तो। हाँ? कइसे करथे रे? दबकारत। ते काबर भड़कथस, मार पड़ी, मत भड़क, ढीला गोठिया। अरे सब बढ़िया, बढ़िया नहीं कथों। बढ़िया, बढ़िया की कहाँ थे बस गा? हाँ। ओतका दिन के बाद में आवत हे बा। हाँ, चलो पूछे के समय नहीं हे तोला। हाँ? बड़े बड़े मोबाइल धर के किंदरत हे बा। एक दिन तो फोन लगाते, नोनी काय करत हे, बाबू काय करत हे। हाँ? चुप! बदतमीज कहीं के, खोरात आत। मोबाइल सेप्टिक में गिर गे, सेप्टिक में। और दिमाग। तुरंत नहीं चाट दे रहते। हाँ? इतना चाटे बर बला दे रहते। अरे! चटैया चना। ना भी नॉलेज नहीं है लड़का कर भाई। जब हमन दोनों झन बात करत हन, तो का जरूरत रहे बीच में गोठिया के? का जरूरत टूरा? पति पत्नी कुछ भी करें। हाँ? तो जाओ दहन। जाओ, अब्बड़ दिन ले गाओ। आओ ना, एकर मत गोठियाओ, जाओ, एकर भीतरी में गोठियाओ। एती आ तो। काय? नहीं रे, पंचायत अउ खेत खार सब बढ़िया बढ़िया नहीं कथों। देखत हस का दिमाग नहीं? हाँ। मस्त बलात हे दई, आ कहिके कहात हे, बने दुख सुख ल गोठियाबो रे कहिके, अउ बने आवत हे वो। एला कहींच के टेंशन नहीं हे, हैं? खाली खेत खार, खाली पंचायत हे, डौकी लइका के चूल्हा धान जाए। का होथे, कैसे होथे बे? मैं कुछु नहीं जानों गा, ओला रोगल पूछ। फेर का हो गे रे? अते मोर ज्यादा टेंशन मत लेबे, मैं फांसी पूसा हो जाऊं। ओहो, कुछ नहीं का भांचा। नहीं रहा का नाती कदे कर भांचा। नहीं रहा तो हनिसे लड़ाई झगड़ा मन का बर हो जाथे कथों। का हो गे गा? का हो गे रे? अरे बात कहींच नहीं होय गा। अच्छा, अच्छा। बात कहींच नहीं होय। अब कहींच नहीं होय, तेला काला बताऊं? हाँ। अरे, अतका बड़ सरपंच हूँ, गांव के समस्या के समाधान करूं, लड़ाई झगड़ा होय हो बता। देख बाबा, मैं सही सही बताथों ना, हाँ। ते मन लेड़गा कोंदा कहिके मोला गाली देथे। बोला। है? हाँ, हाँ। ए बाबा, हाँ। ते नानू बन गे हस गा। ए! नहीं तो, बताओ। जुबान संभाल के बात कर। काकर सामने बात करत हस? गोवर्धन दाऊ के सामने। फिर मजाक करत हस रे तें रे। एती आ टुरा। ए, पाछू तन चिपक दे। एती आ। काकर लड़का हे हमर घर के तरफ आँख उठा के देखे। तोर पुराना कमैया। हाँ। मंगलू के राजा। ए! मंगलू के बेटा राजा। तो ते ओतका दिन ले का करत रहे? ते का करत रहे? हैं? हैं? ते का करत रहे? देख। ओतका दिन ले ते का मारे रहे? मोर से जुबान लड़ात हस? मोला सिखाबे, तेरी मेरी धमतरी ला। मोला सिखाबे आगे। नइ होय। तो चमकई में खुशबू उद्दे हो दी। तो चमक जाए ले चमकाथस तहूँ। अभी पता चल जाही तोला। मतलब ते हिसाब चाहिए तोला। ओतका दिन के हिसाब। कहाँ जाथे मुंडुल टोपी हे? हाँ? तोला हिसाब चाहिए, मतलब गोवर्धन दाऊ। मैं तुँहर घर नी कमाओं जी, मतलब मोर हिसाब चाहिए, मतलब हिसाब चाहिए, मैं बतात हूँ। अउ तोला मालूम नहीं? समझ गे, अंडरस्टैंड। मोला बोलत हस ते मोला। गोवर्धन दाऊ ला। करायत के चाबे। अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नहीं बोल पाय। तैं मोर से हिसाब ले ले। तैं! अब ते चुपे चाप रह। एती आ, तोला हिसाब चाहिए गोवर्धन दाऊ से। ए बाबा। हाँ, हाँ। धरे ते काय छोटू? छोटू ये बड़ू हे, अभी पता चल जाही तोला। अभी पता चल जाही, समझ गेस? तोला हिसाब चाहिए। तोला! ए! कहाँ अंदर घुसत हस रे, बाहर निकल। उठ ना रे, मोर हाथ चपका गे रे। का चपका, गोड़ हे का वो? ये दई मोर जान। मैं कुर्सी कहत रहेंव, डोकरी दई। तुँहर घर के तो कुर्सी खटिया बने हो। अब्बड़ पिरावत हे। कइसे लागत हे रे? कइसे लागत हे? ए पिरावत हे वो। भुसड़ी चाबत हे। ए वो, आ तो। कहाँ रे? बाबा रायपुर ले आए हे ना? हाँ। एक से एक मिठाई लाने हे। का का बेटा? का रसमलाई? ये मारे। का दूध मलाई? का चमचम? हाँ। का गुलाब जामुन? का बालूशाह? बाप रे। एक खरियार रोड ले हे लाने मालपुआ। हाँ, मालपुआ। अब, हाँ। 3 किलो रही ते 1 किलो में खा देंव। ए दाई, अब बाकी रे? 2 किलो बाँचे हे। हाँ, धन के, हाँ, मोला दी, मोला दी, मोला दी। तोला नहीं दे। कइसे? मत बताबे कहे। कइसे, काला रे? ओकर पुराना सेटिंग ल दूहूँ कहे। अउ डोकरी दाई काबर, का दूहूँ अइसे कहो नी? हाँ। आधा किलो फल्ली सुक्खा वाला लाने हो तो दे दो। घर के डौकी फल्ली कही, बाहर के डौकी मालपुआ, कहाँ रे हो? उही का तो हवे। अरे बाहर तो निकलो, कहाँ हो रे? देना, हैं? मिठाई लाने हे, बस मालपुआ लाने हे, तेला खाबे का हे? पंचायत धान जाके तो डौकी मन देबे, अउ मैं सुक्खा फल्ली खा के मरों। मतलब लइका ल तिही बिगाड़ का। चलो। सात पतरी रहनी बहनी। ये भी कहाँ अंदर घुस गे रे, अभी पता चल जाही, है ना? बाहर निकलो। सुतो गौरी मोरे सुतो गौरा, सुतो गौरा। तारे बरसात हे। ते काबर दंदियात जी, खुश रहता ते तक। मैं नहीं जाने, मोर गोड़ टूट गया। मैं नहीं जाऊँगा तो महूँ ला बम मारी। अरे बाहर तो निकलो रे दुनो झन रे। थोड़ा के आते परे हे, मैं नहीं जाऊँ। नहीं माँ। अब मैं के भागहूँ रे काकरो सन। आगिया महाराज। हे! तुमन ला नहीं पूछों, खुशबू ल बाहर निकाल, तुहर मन के बहाना देखत रहेंव, समझ गे? खुशबू ल निकाल, मतलब निकाल। खुशबू ल बलात हे। तोरे गठरी ला बांध ले खुशबू, अब होगे मार खाए के बेरा। तोरे गठरी ला बांध ले खुशबू, अब होगे मार खाए के बेरा। अब होगे मार खाए के बेरा, वो दोनों होगे मार खाए के बेरा। अब होगे मार खाए के बेरा, वो दोनों होगे मार खाए के बेरा। नाचत हो तुमन, आए हो तो नाचत हो, नौटंकी चलत गा यहाँ, हैं? का आशीर्वाद दूँ रे, का आशीर्वाद दूँ, हैं? सरी हो गे त आवत हस भाई, अउ का आशीर्वाद देबे? मने 4.5 किलो गुड्डू आय तइसने आशीर्वाद दे। एती आ तो रे। का ये सुनत ते सही बात हे वो, हैं? हाँ, पापा। हाँ, पापा, का नहीं करे तोर लिए, का नहीं करे? ये के हत्ते लेके दे, आज अइसन सुनत तोर बारे में, एदे हैं? मार पापा, एदे में। कइसे? पापा, मोर से गलती हो गे पापा, मोला माफ कर दे। हर चीज लेके देंव, आज तैं गलती हो गे बोलत हस, हैं? बास्टर्ड लड़की। का नहीं करिस रे तोर ददा, का नहीं करिस? हैं? मोबाइल ले दे पापा, मोबाइल ले दे। रेंजर साइकिल में कॉलेज जाहूँ तो रेंजर साइकिल ले दे। बता रहा ला। स्कूटी ले दे पापा, कि बैटरी वाला स्कूटी ले दे। हाँ। हैं, खड़िया रोड पढ़े ल जात रिहिस, कहे टूरा टांग तन खुसेर दिस। हाँ। ओ टूरा पूरा नंदिया कर वाइजर वाइजर सब फेंका गे। हाँ। खुद नवापारा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में भर्ती हे। मोला कइसे नहीं बता? हैं? नहीं पापा, ये बिगड़ गे। कोचके वाला गाड़ी ले दे पापा, अइसे कोचके वाला गाड़ी ले दे। अब मैं नहीं जानंव भाई, तोर टूरी कोन टूरा ल कोचक दिस, मैं नहीं जानंव। हे, ते चुपचाप। हाँ? एती आ तो। मोर गांव में कितना मान सम्मान इज्जत हे, ओकर का होही, का होही? हैं? न जी बबा, ओकर धनिया बोआ गे न जी। ओहो, मान सम्मान इज्जत वाला, अतका तोला मान सम्मान इज्जत के डर रहिसे, तो काबर लोग लइका घर में छोड़ के गे रहे? कतका नाना गति होके पोसे त हम जानन। मोर से लड़ाई करथस रे, अतका लड़ाई। बड़े का तू। भात छाए होय, खिचत ले मारी, मैं नहीं जानता। एती आ, कहाँ जात हस तैं? अरे टूरी जाबो ना। कहाँ जात हस तैं? बहिर जात हँव, जाबे? नहीं तो पानी धर के मैं आहूँ। पानी धर के आबे, घो घलुक देबे। दिमाग खराब हे, कितना टेंशन में हों, बहिर जाके सुने। शरम नहीं लागे, टेंशन में रहत। हमन नहीं हन टेंशन में। दू दू ठन लइका फोकट होगे, होगे। हे, अरे फेंकारी मुंह के। I love you भांचा। पागल वागल हो गे का कस? का बने देख बाबा, इसने झगड़ा लड़ाई होत रबो नी बने। हाँ। हमन लड़की पक्ष वालन अउ लइका के भविष्य बनाना हे। हाँ। देख बाबा, मैं जात हूँ मंगलू घर, ओकर बेटा राजा ला मना बुझा के लानहूँ अउ रातों रात लड़की ला सौंप देबो। अरे ओला त कस के मारे होही रे। उही बात तो ओकर टूरा ह बदला ले हे का, ओकर 5000 पइसा दे दे रहते हैं। अउ 5000 ओकर बेटा के पढ़ाई बर अउ मांगत रहिस हे। हाँ, हाँ। दे दे रहते ते दिन देखे ल लगतिस का बता। हाँ, हाँ। ते घर में रह, दुनों बाप बेटा ल मैं धर के लानत। अउ वही त समाज मन बताहूँ त कइसे कहूँ? देख, मीटिंग में अगर सामाजिक तो सकले लगिस गांव भर के सियान सगा मन ला। हाँ, हाँ। गांव वाला मन पूछी ना, मत बताबे। ओ पारा नाचा होत रहिसे। तोला जानही कहूँ मैं। हाँ, मोला जानही कबे, ते जी रहे हों, ते रायपुर गे रहे हों कबे। हाँ, हाँ। गांव वाला मन पूछी, "कइसे होगे जी, तोर बेटी कइसे बिगड़िस?" कही नी। हाँ, हाँ। सुबह के वो गणेश हुमन होत रहिस, तेती गे रहिसे। हाँ। रात भर 5 बजे ले नाचा देखे हे। हाँ, देखिस। अउ हमन तो डोकी दई सन नाचा देखे ल नी गे रहेन कहूँ मैं, हाँ। हाँ, हाँ। हमन तो डोकी दई सन नी सुते रहेन कबो। हाँ। कइसे कथा टूरा? त घर में नी सुतबो डोकरा। हाँ, पानी गिरत में नाचा देखे जाबो। हाँ, हाँ। ते घर में रह, मैं बला के लानत हूँ। तो मतलब लहूँ त कहा था सुबह? मैं लहूँ बाबा, तब मोर हिसाब बात ला कर दे। चल ठीक हे, जल्दी ठीक हे, मैं जात हूँ। हाँ, हाँ। साले कलबेलवा बेंदरा नी दिखे का रे एकला रे? पाँव परत गा सियान। अरे यार, मोर धोती ल पुदक देस रे। मेरा दिमाग खराब है, तेरा सब चीज पुदक दूंगा आज। बस रे, कोन अस रे ते, कोन अस? नाम है रोंगो। हाँ? तो टुरक करे बार भोंगो। ओ, त मुही ल हुदरबे। हुदरों नहीं, सीधा कोचक देते। कहाँ है तेरा लड़का? अच्छा, मतलब तोला राजा से बात करना है? राजा से बात करूंगा, नहीं तो तेरे से बात करूंगा। मेछरा, तेरे मेछा कुदाक के तेरे थैली में भर दूंगा, समझ आई? आई बात चौथी के नीचे। ओ का है बेटा? टीवी देखत रहे, टीवी। उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के ठोकूंगा उसको। आज को उसको जिंदा है मुर्दा मेरे को ले जाना है, मतलब ले जाना है। आई बात चेथी के नीचे, यहाँ से हट, नहीं तो तेरा भी मर्डर होगा आज। तब मैं कहाँ जाऊँ? चल, धोती पहिन के आ ओती। चल ओती जा। यहाँ तार जाऊँ? ओती जाबे। एती ठेला है। अंदर में कुछ पहिने इसके। चल भाग डोकरा हाथी ला। पान खा का। अरे, चोटी मुसवा, ई हरे, ई हरे। समझ गे, ई हरे एक दिन मोला ठोंके रहिस ते हरा। सर, नमस्ते। कौन सर? कैसा सर? आजकल कॉलेज वाले तो नहीं दिखत बठवा सर। अच्छा, कॉलेज के बात करथस? देख भाई, मोर कॉलेज के पढ़ाई है ना, पूरा कंप्लीट हो चुके, पूरा एग्जाम खतम, फाइनल ईयर तक। पूरा एग्जाम खतम हो गे? हाँ, पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे हूँ मैं। बधाई हो भाई। Thank you. चल, एक ठो सौंफ पिया। हाँ? अरे यार देख, मैं दारू से सख्त नफरत करता हूँ, ओकर से दूर रहता हूँ। मैं खुद नफरत करता हूँ, मैं खुद दारू नहीं पीऊँ। एक नंबर। भले कोई देथे तेला पी देथों। वो पिया ही नहीं होइस यार। त मैं लेके थोड़े पियत भाई, देथे तेला पी देथों। अपन पैसा खोल के पीना जी। देख भाई, आज खुशी की बात है ना, जितना मिठाई खाऊं कभी उतना खिला सकता हूँ मैं। अरे मैं मिठाई विठाई नहीं खाऊँ, मोर का ज्यादा समय नहीं है। अच्छा। मैं 5 के 15 नहीं गोठियाऊँ, सीधा विषय और सीधा सब्जेक्ट में आ जाता। कस रे राजा, तू ये बात बता। काय बात? मेरे को चिन्हते हो भी? देख, आज ते मोर घर में पहली बार आए हस ना, मैं तोर शकल आज पहली बार देखत हूँ। ते कोन हस? अच्छा, इधर मांगत मांगत आए हस का? रुक जा, बाबूजी ल बला, 10-20 रुपया दे दे, चल ले। भिखारी समझता है। कहाँ ए, से टूरा ल याद नहीं आथे, एला याद दिलाए लगही तैसे लगत हे। ऐ मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी। पागल हो गया आदमी। 15 अगस्त, अभी जनवरी आही त गथिस नहीं गा, देशभक्ति गीत ल कहीं अभी कहीं, पागल। सही में नहीं चिन्हस? अरे यार, नहीं चिन्हों यार, समझ बात ला, कहाँ कहाँ लगे? अबे! बैगन। उस दिन मेरे को क्यों पटका बे बठवा? मैं तोला कब पटका? और बिना मतलब उल्टा पुल्टा मत बोल, बता। चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो। ते कुछ भी मत बोल, समझ, मोर मूड मत खराब। बैगन। एला बैगन वैगन सब लुटू फुटू भांटा सब खाई है। एती आ, एकर खड़ा हो। का हो? उस दिन मेरे को खर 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 कोप्पा टाइप के क्यों झींका बे? मैं तोला कब झींके यार, पागल वागल हो गया सच में? अरे कहाँ कहाँ से चला दे? आय वाय नहीं, सब निकली। एती आ, एती आ। खुशबू को जानते हो? मोर मूड मत खराब कर, समझ गए? मोर दिमाग खराब हो, इतना पटक पटक। कौन खुशबू, कैसा खुशबू यार? कौन खुशबू, कैसा खुशबू? समझ। जो तूने हे प्रभु! हे प्रभु! बदबू किया है। ए, जुबान संभाल के बात कर यार। कोनो समझ आइस? बैगन। एक बात बता, तोला खुद पता नहीं ते कोन अस, त मोला पूछथस यार। नहीं जानस? जानदार हूँ, जानदार हूँ। नहीं जानस? जानदार हूँ जी। कोन हूँ मैं? हाय। मायरा अच्छे साले रे। रोंगो। नोंगो। अरे मेरे को नोंगो बोलता है। खुद रहो तेरे। नहीं क्या जी उसने? चल पाँव पर बे। तोर जैसे खसबुसात में नहीं परस। नहीं, नहीं परस। चल पाँव पर। परत ना यार। चल पाँव पर चल। मुसीबत में गदहा ल बाप बना लागथे कती तो है। मेरे क्यों छुआ बे? अशुद्ध आदमी। ते हा तो कहे जी। बाल ब्रह्मचारी को छूते हो। एती आ। मैं नहीं जाऊँ। एती आ बे। जान डाले ना रोंगो। सॉरी रोंगो भाई। सॉरी रोंगो भाई। रोंगो ल उड़िया म काय कथे रे? जानथस? अब मैं उड़िया च नहीं पढ़े हों त जी। रोंगो ल उड़िया म काय कथे जानथस? काय? सारा बोंग। अरे वो गांव के नाम हे यार। ओला उर्दू म काय कथे? तोर फूल दई। जानथस? उर्दू पढ़े हस? नहीं पढ़े हों जी। खड़ियार रोड। ओला तमिल में काय कथे? साउथ पिक्चर देखथस? कुछ नहीं। एती आ, तमिल में काय कथे? एती आ ना, एकर खड़ा हो, ओती कैमरा हे, एती आ। एती आ। जानथे जी। तमिल में काय कथे? अब मैं पढ़े च नहीं तो काला जानहूं यार। नोआपाड़ा। चिन डरे। कहाँ हे वो डोकरा ह रे? अब तेरा क्या होगा बे कालिया? इसको तो इतना धोऊंगा ना। तो कइसे करथस रे? कइसे नहीं? ओ, बिछलत हे देख पानी के सेती। या। अरे सियान आदमी हों रे मैं। एला नहीं मारो गा, सियान के कोई गलती नहीं। हाँ। मैं कोन हों जानथस बाबा? हाँ। मैं गोवर्धन दाऊ घर के छोटे कमइया। हाँ, हाँ। ते पहिली लगे रहे। लगे रहे। ओकर बाद मैं लगे हों घर में। हाँ, हाँ। दाऊ जी हा तोर पइसा 5000 लगत रहिसे। हाँ, लागत। अउ 5000 तोर बेटा के पढ़ाई बर अउ मांगत हे। हाँ, हाँ। दाऊ जी बोलिस हे, जाव रे, ए साल पानी वानी नइ गिरत रे, बिचारा मन मुरहा पोटरा आदमी। हाँ, हाँ। कभू कभू बिन चूरे घला खा वाह। जाथे। बिचारा मन के पइसा ल का खाबो, अइसे किहिस हे। कदे कर बिन चूरे खा डारबो। त तुमन ला ना, हाँ। दूनों झन ला पइसा बर बलाय हे बाप बेटा ला। अच्छा, मालिक ह तोला भेजे हे? हाँ। पइसा ल देबो कहिके? हाँ, हाँ। त जाबो त पइसा ल दे दिही। वाह, मैं थाबों गा। मैं वो घर के कैशियर हूँ, लिखा पढ़ी सब रथे मोर करा। पूछ रे दे। ते कैशियर आ, चाहे फेसियर आ, ओकर से मतलब नहीं, पइसा दिलाबे का बता। जाहूँ नहीं। ते दिलाबे नहीं। मैं दिलाहूँ। हाँ देख, तोर मालिक ऊपर ना हमला अतकी भी भरोसा नहीं हे, लेकिन तोर ऊपर भरोसा करके जात हन। अगर नहीं दिलास नहीं, याद नहीं, कइसे कुदा कुदा के मारे। अब पइसा नहीं देवाय त? अब याद नहीं, तोला कतका सोटिया हों तेला। भुला गे देखे। वो, छोड़ ना, मैं तो तोला पूरा बस्ती, पूरा गांव के सामने कुदा कुदा के मारे हों। अउ ते ह कुरिया भीतरी मारे तेला कोन ह देखी। हाँ, वो मोला कुदा कुदा के मारिस हो। हाँ, वहाँ दा भाग रहे हैं। अच्छा, बस्ती के आदमी मन रहिस तेकर मारे। पूरा गांव के सामने, पूरा बस्ती के सामने मारे हों। अबे भीड़ में कोई भी मार देथे। साले तोरे घर में खुसर के तुही ल कुचरे हों। ये होथे मर्द के बच्चा। अरे जा, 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 चल, चल, पइसा दिला। चलो, पइसा दिला आत हों। हाय मुस्काना करे हे दीवाना, मया के जादू रे, मोला मार डारे, मोला मार डारे, मोला मार डारे। हाय मुस्काना करे हे दीवाना, मया के जादू रे, मोला मार डारे, मोला मार डारे, मोला मार डारे, मोला मार डारे। क्या है रोंगों का साम्राज्य? बास रे, इहर साम्राज्य हे। ए ना, सब हमर बबा घर के देख। कदे? ये पूरा कॉलोनी इहाँ से इहाँ तक। हाँ, हाँ, हाँ। देख, पूरा किराया में रथे मन, पूरा देखत हो तुम। हाँ, हाँ, देखत हों। कइसे ढला हो जी, बड़ पानी चुहत। देख, हमर बबा बड़े बड़े डीजे लगवा हे। हाँ, हाँ। ए देख, टेंट वाटरप्रूफ, पानी चुहे वाला। बाप रे। जी, काकर टेंट हे? काकर हे? का मैं ठेका ले हूँ, काकर हे ते? वो बेचारा टेंट लगाय हे, तिकर मन के हो इहाँ, काकर हे कथे डोकरा नहीं तो। पूरा देख, ए लाइट मन ना। हाँ, हाँ, एक से सही दिखत हे। ए काकर लाइट ले? काकर लाइट हे? नाचा वाला मन, नाचा वाला मन। डोकरा नहीं तो सबे हमर बबा घर के रही लागत हे। ओ देख पिकअप। हाँ, हाँ। ओ काकर हे? काकर हे? नाचा वाला मन। अच्छा काकर हे, एती आओ जी। चल गा ते पइसा ल जल्दी देवा हमन ला। ए दे, बड़े बड़े टाइल्स लगवा हे हमर बबा। हाँ, हाँ। यहू पानी चुहे वाला। पोछा लगाए नहीं लागे। हाँ, हाँ। गर्मी में एसी वाला, एसी। ठंडा लागथे। ठंडा लागथे। हाँ, ले जल्दी पइसा ल देवा। त कइसे होगे? आपका बाबा टाइल्स लगा हे। तुहरे खुंदे बर लगा हे डोकरा। बास रे, त तुहर टाइल्स ला खुंद देबो त कइसे हो जाही? गंदा हो जाही। अउ ते रोज के आना जाना करथस, त ते अद्धर उड़ात जाथस। मैं इकर छत ले इकर छत कूद देथों। गरीब आदमी अपने औकात में रहो। मैं दाऊ जी से परमिशन लेकर आ रहा हूँ, तब तक कोठा में पैसा पर भूसा खाते रहो। ओहो, त ते हमला कोठा वाला समझत हस? अजी, मैं खुद कोठा में सुतथों, कोई मत बता। का बोलेस? कोठा में? अरे, अतका बड़ दाऊ कहात लगे, ओकर नौकर कोठा में सुते, शरम नहीं लागे तोला? अबे दाऊ जी, तीन ठन एसी लगवा हे कोठा में। कोठा में काकर काकर बर लगा हे, बता। एक ठन भूसड़ी मन बर, एक ठन बइला मन बर, एक ठन मोर बर। बास रे, त भूसड़ी तोला चाबत होही। ओ नी चाबे, ओमन मोर संगवारी हे। कैसे? ओमन ला इंस्टाग्राम देखा देथों नी, तहन ओमन नी चाबे मोला। कैसे करथे? हाँ, एक कान कना के ऊं ऊं करत रथे। चल इकर रहा। जियत हस गा, सियनहा। हाँ? तो मारहूँ रे, ऐसे मैं बता। तो रेंगी दे होही कहा। कैसे होइस? तोर समधी मन आ गे। अरे! का? समधी मन कहात हस, मतलब बात ल पूरा बता दे रे बस। नहीं बताऊँ गा। पैसा देख लालच में मोला बला हूँ, नहीं आन कहात हे। अरे त अंदर बुला ना, अंदर बुला। चल जी, दाऊ जी बुलात हे। नहीं जान बेटा, तुँहर टाइल्स ल खुंदबो ना, तहन गंदा हो जाही। नहीं, हमन 5 बजे पोछा लगा डाल। वाह, भारी होशियार हस। ओकर टेंशन हे। आ जी, आ साढ़ू। आ साढ़ू बना। चल ये दे, ये दे, आ गेन गा। हाँ, हाँ, त तोला घर के सियान बनाए हे त पूछ ना रे। काय पूछी रे हमन? काबर आ हो जी? या। ओहो, त ते ह बला के लाने हस गा ते ह। अच्छा, मैं ह बला हूँ। हाँ। काबर बला हो जी? ओ। पैसा ला देहूँ कि का? पैसा ला। त लाने हो ते जमा कर देहूँ जी, दाऊ जी खड़े हे, मैं का करूँ भाई? अरे हमन नहीं गा, ते दाऊ कला देहूँ के 5000। ताहूँ 5000 एकदम गठरी बांध के धरा था डोकरा। कैसे? ओतका त हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन। बाप रे। त ते ह 5-5 हजार के गुटखा ल खा के थूक देथस, त 5000 दे ल नहीं सक फट ले। त थूके हो तेला चांटबे। ए मन पैसा वैसा नहीं दे, चल, नहीं दे, चल, चल, चल। चल। भाई गे मन, ए, 10,000 ला देव, नहीं भट्ठा लेगहूँ तुमन। या। कहाँ हमन ला 10,000 दे हो जी? कदे तन एडवांस खा साले भागत हे, कदे तन ये मन, अरे। पता करा। निकल करा। बात ऐसा ले बता कैसे? आपके लड़का जोन हे ना, हाँ। ये बठवा टूरा हे नहीं, नहीं। राजा, राजा। राजा हे ना, हाँ। हमर घर दाऊ के लड़की ला पसंद करथे गा। पसंद कर, अउ दाऊ के लड़की हे? वहू पसंद करथे जी। अच्छा, ले बने हे, ले। अब एक ठन अउ बताहूँ नहीं त 60 होके मरबे तोला हार्ट अटैक आ सकथे। ओ, काय बात ले बता। दादा। कैसे? कि 60 कट में दादा घलक बन गिस हव। ओहो, मोर लइका के बर बिहाव नहीं करे हूँ, अचानक कैसे दादा बन जाहूँ रे मैं? अरे, त नहीं जानत का, आजकल के लइका मन हाइब्रिड धान हे, नर नारी धान ला लाइन से रोखवा दे, 15 दिन हलाक चरा चरा पोटा, नर अलग, नर अलग हो जाथे। अरे, कलयुग में कुछ भी हो सकथे। हमन कैसे पतियाबो जी, हमन नहीं। ते समझा जी, मतलब। ओ, ते फोन लगा ना रे, उनकर मन करा। तहूँ दिमाग खराब, फोन लगा। हाँ सर, यह बोला परसुली से। हमारे घर से जो लटर पटर केस गया था, क्या हुआ सर? नॉर्मल है? ले ठीक है सर, छट्ठी में आबे। हाँ, 5000 के एक ठो बियर धर के आबे। अरे। हाँ, हाँ, नर्स मन ला घला लानबे सर, उका मन बर एक बोरी सॉफी अउ जेबरा लान लेबे। इतना परिचय? नहीं सर, दू दी ठन पी ली नर्स मन ह। हाँ, ज्यादा नशा होई त एक ठा सूजी, दू ठा लगा दी, एनी प्रॉब्लम? ले ठीक है sir, love you, kiss you, हैं? हाँ? ए, जिसने बात करबे त डॉक्टर मन छुट्टी देथे। उपाय काय कथो जानथस बाबा? का कथो? ए? काय कथो? दिन बादर आवत हे। काय के? नाव घलो भागत हे। अच्छा। दिन बादर आवत हे, नाव घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नाव घलो भागत हे। ये नी बाबा तो तुम सुन लो। का हो गे? आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन तो। अब का हो गे? गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। आओ, आओ, आओ सगा मन। हाँ? पहिली ल फटाका फोड़ डारेन रे, ये होय नहीं रहे हो ततका जान के। बास रे। राधे खंधर। ते कइसे करथस रे? तोर पेट ला देखत हे। काबर? ते टूरी तोला कथों, मैं तोला होबे कह रहा हूँ, ये काबर हो दिस रे? अरे मितानिन हरे हा। मैं तोर चिंगरी ओकर में कइसे कूद दिस कहात हँव। अच्छा, आ। अउ सब बने बने मितानी? आप मन कब होवत हो? हैं? हो गे। हो गे। दे, ले, चल दे। ये दे, फूट गे। का दे, तारा भी फूट दे रे फटाका। मितानिन घर फटाका फूट गे कहा। ए दे जी, बने पानी झड़ी मारत भांचा। पर लोखिया नहीं तो बने नवरात्रि में नहीं आते, कुंवार में नहीं आते। तुरंत मसक दिस। हाँ, तेरे मन ए किसका चेंदरी हरे? हट। ओ, तो हमरे दांत फेंकबे रे एला। ए, लइका के बने स्वेटर वेटर ले, ठंडा निमोनिया हो जाए के लेके तो एला खुल्ला कर दे। ऐसे, ऐसे कर दी गुड्डू। एकर वजन करा हो रे। रा मोर धरम कांटम तौलन। ए ह तैसे ठीक हे, 3 किलो 200 ग्राम हे। ओहो, त कोन उसने तौलथे? ए, आंगनबाड़ी में से मैडम मन टांगथे। फांसी हो गे, लइका मन के तौल ल झंडा। मैं ह ना, ए टूरी के पेट ल देख के एके पाक होही कहत रहे, बने ताकत करे दादा। एती आ रे, एती आओ। लइका ल देखो, देखो, मस्त हे नोनी हो, लइका मस्त हे। एला सेके में के नहीं लागे। हाँ, एकदम सांचा में ढला के आहे। मस्त हे लइका। ए दे, ए दे, ई करू कांदा सन बुलुंग ले देखत। आई, अतकी बार, अतका सुंदर लइका बर बिचारी ल मारे हे, आई। बपरा, ना भांचा, हव कना। हव कना। मस्त हे। तहू मन देख लो गा, लइका कोई कमी? ये बने रोंगो असन तो दिखत भैया, हुआ ये दे। ये नान नान आँखी, ये दे, ये दे। इही लइका हरे दई हो, हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई हे। ई हरे फर्स्ट डिवीजन, मस्त हे नी? एती आओ जी, लड़का पक्ष एती आओ, लड़की पक्ष एती आओ। मैं दुनों पक्ष ल समझा देथों, हैं? देखो, लइका मन भगवान के स्वरूप होथे, अउ लइका मन कभू झूठ नहीं बोले। एक खुद चिन्ही अपन दई ददा ला, चिन्हबे ना भांचा हो बोल। बास रे। ए चिन्ह डारे जी, तुंहर असन गदहा लइका नहीं होय। हमर घर खानदान के बीजा हे ये। अउ का बोट बोट देखबे, कोचक दूं साले बोटर ला। चल, पापा कदे हरे जी, ओ कॉलेज वाला डिंगरा टुरा, चलो घूम जाओ। पापा, ओ मेरे पापा, पापा, ओ मेरे पापा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, कितना प्यारा कौन है पापा, बाठवा पापा। चुप! काकर बच्चा ना, काकर बच्चा। पैसा दिलाना ना, पैसा दिला। उल्टा पुल्टा के रिश्ता उस्ता मत जोड़ते। ए ह घुसिया जाथे जी। मम्मी कदे हरे खुशबू जे तोला बदबू कर दिस ते ह। चल एकर का जा। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। ए, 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 कइसे चूमे ल जानथे बे? साले लइका चूमे ल नहीं जाने तो कदे चूमे ल जानबे भाई? एक झापड़ दे दो साले बोटा रवि को। अब ये कहाँ जी? तो नानू जी, भादा भैंसा। एला नानू कबे, गेंडा स्वामी कह देबे। अरे, ओती बता ना रे, ओती। अब ये कहाँ जी? तोर दादा मेछरा भूतहा मसान। करिया मसान हे, कोठा ठेंगहा मसान। ए दी हरे, तोर दादा भैंसासुर ह। डबरा ले निकले हो, मोर भैंसा, डबरा ले। अरे, मैं कदे कल डबरा निकले हों रे? भैंसा सन तो दिखत हे। अउ जबरन के काका लेके, काका लगे ए, राजा के लइका हे बाबा। का सबूत राजा के लइका हे? का सबूत राजा के लइका हे? ले बता, का सबूत राजा तोर लइका हे? बता तो, बता। अरे, ये कर न मोर कर न घर में जन्म प्रमाण पत्र हवे। अउ ये लइका के तोर कर जन्म प्रमाण पत्र हवे? हवे जी। ते बता ना, हवे। अभी ताते तात आहे त ताते तात प्रिंटर ले छप के निकल जाही। नाम वाम धरबो त तो जन्म प्रमाण पत्र बनवाबो का? कइसे का? हाँ, हाँ, हाँ। काय हाँ, हाँ, का? जे दिन जन्म प्रमाण पत्र लानबे ना, ओ दिन राखबो ए लइका ला, नी राख। अरे, नी राखन कथे गा। कइसे करबो? भाई गे, सब झन तो नाचा देखे गे हे। हाँ। लड़की बिगड़ गे कि कहीं नहीं जाने। हाँ। कल अइसे करथन, एला तरिया म ठंडा करके आ जा। हाँ। कइसे कइसे बात करथस तू, टूटा? ते ह देख ना जी, मैं बनात हँव मोर स्टाइल। मतलब बात ला बनात हस? बात ला बनात हँव। ले चल, ठीक हे भाई। चल भांचा, ए दुनिया म तोर कोई नहीं हे, ए दुनिया म कोई नहीं हे, तोला जिए के अधिकार नहीं। भले मोला पाप पड़ही त पड़ही जी, लेकिन तोला तरिया म ठंडा करके आथों। अउ सुसु सुसु मत करबे। एक तो इसने में फीच फीच के सुसु टाइप के हो गे हँव। चल, मैं जावत हँव गा, नी राखो ना। नहीं राखन जी हमन। मैं तरिया तन जात भाई, उतनी तन नी राखो ता। चलो भांचा गंगा स्नान हो माया। चलो भांचा गंगा स्नान हो माया। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया। चलो बल्लू गंगा स्नान हो माया। चलो बल्लू गंगा स्नान। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया। सिर पर गुढ़री, गुढ़री ऊपर कलसा। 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 गुढ़री ऊपर कलसा, गुढ़री ऊपर कलसा। गुढ़री ऊपर कलसा, गुढ़री ऊपर कलसा। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। मोर चल महामाई गंगा स्नाने, मोर चल महामाई गंगा स्नाने। मोर चल महामाई माथ तोरा गंगा स्नाने, मोर चल महामाई माथ तोरा गंगा स्नाने, मोर चल महामाई माथ तोरा गंगा स्नाने, मोर चल महामाई माथ तोरा गंगा स्नाने। मोला एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल कहीं तालाब में फेंक देबे रे, मर नहीं जाही बच्चा? मोला एक बात बता यार, ये छोटे से बच्चा बर तोर दिल में थोड़ा से भी दया नहीं जागे रे? ये दिल हे कि पत्थर हे? गिट्टी। जब भी बोलथस ना तोर मुंह से उटपुटांग बात निकलथे। ढालबे। ढालबे करत हस। हमर घर वर नहीं बनाना है। दिमाग खराब करथस यार। चेथी ल देथों नहीं, एती आ गई आगू तक। त ते काबर बचाए भाई, ये तोर लइका त नहीं होय का? रंगू भाई, ये मोर बच्चा हे। ते कब हो डारे बे? मगर तोला कभू सीधा बात करे नहीं आय, हमेशा टेढ़ा, उल्टा पुल्टा, मोर बच्चा हे त कब हो डारे कि मैं कब? वइसने नहीं कहूँ मोर भाई, ये खुशबू मोर प्यार के निशानी हे। अच्छा, खुशबू तोर प्यार के निशानी? हाँ। एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? लइका ला ते धर के लानेस, त मैं कहाँ के जन्म प्रमाण पत्र दूँ जी? त तोर ददा मेछरा कइसे मोला जन्म प्रमाण पत्र मांगिस रे? त ओकर सन ते कतका जान बात कर डारे? वो सारा डोकरा तो आज मृत्यु प्रमाण पत्र बन। ए, अभी मोर बाबू मरे नहीं, कइसे मृत्यु प्रमाण पत्र बनाबे यार? नहीं मरे तभो ले मैं बनात हूँ। नहीं बने जी। ओकर डेट ला खाली रखूँ, जे दिन पूजहूँ ते दिन पेन में लिख दूँ, जे दिन पूजहूँ। ए डोकरा। का होगे? संभाल तो छोकरा। का होगे? मोला भर झन पूछ, राजा ला पूछ। ते चुप्पे रह, मैं पूछत हूँ। बेटा राजा। हाँ बाबू। इही ला पूछ। ओहो रे, त मैं तो पूछत हूँ का? मोला भर झन। ते ओकर, तोला कुछ नहीं बोलना, ओकर हे रे। गुस्सा आ गे रे। बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगो बोलत का सच बात हे बेटा? हाँ बाबूजी, रोंगो बोलत त बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, मैं तोला शहर में अतका पढ़ा लिखाएंव रे, अउ अतका होशियार लइका होके, होनहार लइका होके, आज अतका बड़ गलती ल कर डारेस रे। आखिर गलती होइस ते होइस कइसे राजा? बाबूजी, साथे वो दिन ल भुला गेस। हाँ? जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के बेइज्जत करके घर से बाहर निकाले रहिस ना, अउ तोर आंख म आंसू आय रहिस हे। वे दिन मैं अपन मन म ठान डारेंव कि मालिक से तोर आंसू के बेइज्जती के बदला जरूर लूहूं करके। अउ अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लेके कोनो रास्ता नजर नहीं आइस, तब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबा जी। अउ प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार होगे पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी हे बाबा जी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ते ए नहीं सोचेस कि ओ मालिक ऊपर का बीतत होही, ओकर परिवार में का बीतत होही, ओकर गांव भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतका बड़ गलती ल कर डारेस रे। अब गलती तोर से होगे बेटा, अब कइसे करबे रे? बाबूजी, गलती मोर से होए हे ना? हाँ। ते गलती के पछतावा भी मैं ही करहूँ बाबूजी। ओ कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ। हाँ। लेकिन मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। ए राजा भाई, अतका पढ़े लिखे समझदार आदमी हस, हमर घर सियान नहीं जाने गा? मैं घर के सियान हरों, मोरे ऊपर जिम्मेदारी हे। तोर हार्दिक इच्छा का हे, ते मोला बता। अच्छा, मोर बात ला समझबे? हाँ। देख गंगू भाई, जिहाँ ते आज नौकर के काम करत हस ना, एक दिन हे तो वहाँ मोर बाबूजी नौकर के काम करत रहिसे अउ अपन मेहनत, अपन कमाई के पैसा ला मांगे बर रहिस, तो मालिक हे तो ओला मार पीट के घर से बेइज्जत करके घर बाहर निकाल दिस अउ बोलिस कि तुंहर जैसे गरीब आदमी मन के कोनो इज्जत नहीं रहे, तुमन छोटे आदमी हो अउ तुंहर जैसे गरीब आदमी मन हमर जैसे अमीर आदमी के पैर के जूता के धूल के समान हो, तुंहर कोई इज्जत नहीं। अगर आज ये पूरा गांव के सामने मोर बाबूजी के पैर ला पकड़ही अउ सबके सामने कबूल करही कि आज के बाद कोनो गरीब आदमी ला छोटे समझों ना बड़े समझों, सबसे भाईचारा बना के रखहूं अउ सब ला एक समान समझहूं कही नहीं, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूं, नहीं तो ओकर बेटी ओकर जगह अउ मोर बच्चा मोर जगह रही रंगो। ले ना, बड़े बड़े गोठियात रहे, काबर चुप हो गया? अब भी करे पढ़े लिखे टाइप के सस में ठीक ढंग के बात। वाह, देता यार। वाह राजा, बधाई हो भाई। एक पढ़े लिखे आदमी, जिम्मेदार आदमी ला इस तरह से बात करना चाहिए। मोर दिल ला जीत ले भाई ते ह। मोर राजा भाई के लिए दाई हो, सब झन जोरदार ताली बजाओ एक बार। अब काबर बजाओ तेला बता। कइसे बजा रहे हो तुमन? तुमन ला पूछो, ए टूरा कहीं अच्छा काम करके आहे तेमे ताली बजाहू। उठो, एक एक झापड़ देव, घर तन जाके सुतो। थोड़ा मौसम अउ थोड़ा समय कमी होगे तेकर अउ छरे रहते हो। अब नहीं बनेगा, लोग लइका वाला आदमी होगे ते मरई पीटे अच्छा बात नहीं होय। ठीक कर रहा छोटू। आजी।